लोकल गवर्नमेंट दादू जे बाख़बर ज़रिए मां मालूम थियो आहे त एडिशनल डायरेक्टर लोकल गवर्नमेंट दादू फारूक बलोच ऑफिस अचण बजाए हिकु असिस्टेंट क्लर्क तारिक पवन जे हवाले करण जो इंकशाफ। एडिशनल डायरेक्टर मुसलसल ऑफिस न अचण सबब चौहठ यूनियन काउंसिल कारो वहिंवार हिकु राशि बदमस असिस्टेंट क्लर्क हलाए रहियो आहे। इंकशाफ सिंध गवर्नमेंट यूनियन काउंसिल बजट 5 लाख मां वधाए 10 लाख कई वई, पर एडिशनल डायरेक्टर जे चवण जे फी यूनियन काउंसिल खां 30 खां 40 हज़ार मुक़रर करण जो इंकशाफ। 64 यूनियन काउंसिल जे मुलाज़िमनि जी दाहूं निकिरी वयूं। किथां ईंदा 30 खां 40 हज़ार जो हिन राशि क्लर्क खे ॾियूं, मिले कुझु बि कोन थो। असिस्टेंट क्लर्क तारिक पवन जे चवण मुताबिक़ मूंखे हर महीने डायरेक्टर खे 3 लाख ऐं एडिशनल डायरेक्टर खे 2 लाख घर वेठे पहुचाइणो आहे। ॿिनि ऑफिसरनि खे अलॻि ॾियणा पवनि था। 64 यूनियन काउंसिलनि जी काउंसिलरनि वज़ीर आला सिंध ऐं मिनिस्टर लोकल गवर्नमेंट खां मुतालबो कयूं था त फौरी तौर ते साफ़ शफ़ाफ़ इंक्वायरी करे बदमस्त एडिशनल डायरेक्टर फारूक बलूच ऐं असिस्टेंट क्लर्क तारिक पवन खे फौरी हटाए वञे, न त पूरी सिंध में एहतजाजनि बुख हड़तालनि जो सिलसिलो शुरू कयो वेंदो।